After reciting this verse, Chaitanya Mahaprabhu embraced the two brothers, and out of his causeless mercy, he placed his feet on their heads. Okay. Upon the heads of Rupa Goswami and Vallabh. Vallabh means Anupam. Chaitanya Mahaprabhu kept his feet upon their heads, means he became very merciful towards them. Prabhu Kripa Panna Duhen, Dui Hata Odi, Dina Hana Stuti Kare, Vinaya Achari. After receiving the Lord's causeless mercy, the two brothers folded their hands and in great humility offered the following prayers unto the Lord. Who offered the following prayers unto the Lord? Srila Rupa Goswami and Vallabh. Vallabh means Anupam. This is a very important prayer, we know. In every day, our Mangalarati prayer, we also chant this prayer, and in invocation prayers, not in Mangalarati prayer, in our invocation prayers, before Bhagavatam class or Bhagavad Gita class, this prayer is included in the invocation prayers. Namo Mahabhadanaya Krishna Prema Pradayate Krishnaya Krishna Chaitanya Namne Gaura Tishe Namaha. O most munificent incarnation, you are Krishna himself appearing as Sri Chaitanya, as Sri Krishna Chaitanya Mahaprabhu. You have assumed the golden color of Srimad Radharani and you are widely distributing pure love of Krishna. We offer our respectful obeisances unto you. So this is the meaning of the prayer. Namo Mahapadanaya, the most magnificent and munificent incarnation of all the incarnations. Why you incarnated? Only with a view to distribute the Krishna Prem, which is very, very precious crown jewel of all the Vedic substances. For that, to distribute that Krishna Prem, Pradayate, to distribute Krishna Prem, you munificently, magnificently appeared, descended into this planet. Krishna is Krishna Chaitanya. You are not Krishna, you are Krishna Chaitanya. You are that Krishna who is called Krishna Chaitanya Krishna, not Braja Vrindavan Krishna. Krishna is Krishna Chaitanya Namne Gauratisya Nama. You are known as Gauratisya. You are known as Gauranga Mahaprabhu. Tisya. Tisya means Tisya, whose color is, whose complexion is golden complexion of Srimati Radharani. Tisya, Gauratisya. Namaha. So Rupa Goswami is praying this wonderful prayer. And this is a very important prayer. So we must pray every day. Chaitanya is driving force. Driving force. Chaitanya. Driving means living force. Sorry, living force. Chaitanya, living force. Every time it is living, it is illuminating, jubilating. You can say Jivanta. The Lord is Jivanta, there is no doubt, but it is special meaning. Chaitanya. O Jnanamatam Bhuvanam Dalayur Ulaghayan Api Akarota Pramatam Suprema Sampat Sudaya Bhuteham Sri Krishna Chaitanyam Anam Prapadye. We offer respectful obeisances on that Master Supreme Personality of Godhead who has converted all three worlds which were maddened by ignorance and saved them from the diseased condition by making them mad with the nectar from the treasure house of love of God
Let us take full shelter of that personality of Godhead, Krishna Chaitanya, whose activities are wonderful. So these are the important. This had been imported from Govinda Lilamrit, this verse. So we are offering our respectful obeisances. Was converted all these three words which are maddened by ignorance. So this munificent incarnation had saved the whole civilization from the darkest dungeon of ignorance, which was a disease condition for all living beings, by giving treasure house of love of God, that is Krishna Prem. You had inundated the whole world by the Krishna Prem. Let us take full shelter of that personality of Godhead, Sri Krishna Chaitanya, whose activities are wonderful. Jahar samasta karma अत्यंत दिव्य एवं सर्वाकर्षणीय अटे। चैतन्य महाप्रभु को यही प्रेयर रे सान प्रेयर करछन्ते रूप अनुतम तबे महाप्रभु तारे निकटे बसाइला सनातनर भक्त कह ताहारे पुछिला तापरे चैतन्य महाप्रभु सेमानकु पाखरे बसैले एवं सनातन गोस्वामी न्यूज पचारे तब रूप गोस्वामी कहते हठात रूप कहे न तेन बंदी हय राज घरे तुम्हें आदि उधार तबे हईबे उधारे। रूप गोस्वामी कौन कहले सनातन बहु सुंदर दरबार हठात चैतन्य महाप्रभु कहते प्रभु आम सह हईबे मिलन। अरे तुम्हें भूल कह सनातन गोस्वामी ऑलरेडी बेलरू ऑलरेडी जेल रिलीज। देखो महाप्रभु सर्वज्ञ अभिज्ञ स्वराट त्रिकालदर्शी से जानी पार्टी सनातन गोस्वामी जेल रू बाहर सारे जो रूप गोस्वामी कहते जेल थे तापर मध्याह करते विप्र प्रभुरे कहला रूप गोस्वामी से दिवस ताथानी रहिला। तापर जो ब्राह्मण को ब्राह्मण बल्लभ भट्टाचार्य चैतन्य महाप्रभु को निमंत्रण कले मध्याह्न प्रसाद ग्रहण करने बलभद्र भट्टाचार्य जो ब्राह्मण को घरे महाप्रभु प्रवेश करथिले। तापरे भट्टाचार्य दुई भाई निमंत्रण कहला प्रभुर शेष प्रसाद पात्र दुई भाई पाइला। तापर महाप्रभु प्रसाद अर्पण कले बलभद्र भट्टाचार्य जो प्रसाद रिमेनांट्स जो अवशिष्टांश हम उच्छिष्ट कहते कौन कह जाए भगवान महाप्रसाद उच्छिष्ट कौन कह जाए महाप्रसाद गुरु महाराज पाइले महाप्रसाद आगे महाप्रसाद चैतन्य महाप्रभु जी भगवान तेणु भगवान से प्रसाद को महाप्रसाद कह जाए। जो गुरुदेव को अर्पण करा जाए से जाए कौन महाप्रसाद। तेणु आपण प्रथम भगवान को अर्पण करेंगे तापर भगवान अर्पण गुरुदेव को अर्पण करेंगे गुरुदेव को अर्पण कला गुरुदेव उच्छिष्ट महाप्रसाद कह जाए। अवश्य गुरुदेव महाप्रसाद समस्त शेयर करेंगे देवेनि क्या गुरुदेव जो ग्रहण कर शिष्य हिसाब से देवे समस्त से दे पाप को से ग्रहण करें ना महाप्रसाद से ग्रहण कला माने समस्त महाप्रसाद समस्त शिष्य हिसाब ग्रहण कले
महाप्रसाद ग्रहण करवा इंस्ट्रक्शंस फॉलो करवा एक्सेप्ट कले तेणु कौन हम आपंकर समस्त पापरे साकड़ प्रभावित है ना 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 मु आपन मोर उच्चिष्ट महाप्रसाद ग्रहण कर सब उच्चिष्ट आपन को मु स्वीकार कले सिना देबी मो समस्या आसिक मागिले मु सन देबी अरे भगवान कर महाप्रसाद समस्त ग्रहण करे कारण भगवान होचंदी अग्नि समस भगवान सब भस्म कर देबे जीव साधना करचंदी भक्ति रे तेणु ताकर भक्ति रे किसी व्यतिक्रमता आसपे से समस्त केमती ग्रहण करेंगे जी शिष्य से ग्रहण करेंगे जी मनोनयन करेंगे सिना से देवे बुझुन तो महाप्रसाद कह जाए गुरु ग्रहण कले पूरा गुरु पाप को भस्म कले से ग्रहण कले माध्यम से सब ग्रहण कले गोटे रिलेशनशिप तैयारी गला गोटे नित्य रिलेशनशिप तैयारी गला तो गोटे नित्य रिलेशनशिप तैयारी गला गोटा प्रभावित हो शिष्य को से ग्रहण कले शिष्य को से ग्रहण कले माने शिष्य तांकर आत्मीय हले तांकर स्वजन हले तांकर निज जन हले तो तांकर द्वारा कृत कर्मफल तांका आड़ प्रभावित हो तो से अधिक शिष्य ग्रहण कर कटकणा अच्छी आपण मते गुरु हिसाब से स्वीकार कर ग्रहण कर आश्चर्य कथा आप स्वीकार कर चलते मुझे पुणी ग्रहण कर अच्छी ना ना प्रभु प्रभु मुझे ग्रहण कली आप मोर गुरु मत शिक्षा प्रदान करूँ शरणापन्न हो भक्ति आयोजन करी आश्चर्य कथा आपड़ भलेंटारली कहते मोर पुणी ऑप्शन अच्छे ना ना मुझे भावी आप योग्य से ग्रहण करी आपड़ी कही चलते कौन हम से बुझी ना ना नियम तो से जन जन दीक्षा दिखती के दिखती योग्यता विचार कर दिखती ना राधानाथ स्वामी महाराज पाखे तो आप दीक्षा नहीं पारे आप 8 वर्ष प्रोफेशन रहे से सब नियम को कड़ाकड़ी भाव में पालन कर ना नहीं रेगुलेटरी प्रिंसिपल्स कर ना नहीं चैंटिंग सिंसियरली कर कि नहीं जड़े नियरेस्ट डिवोटींगर गाइडेंस से छाड़देवे सी आपन को पर्यवेक्षण रखिए 5-7 वर्ष पर आपन को इनविटेशन आसो आप दीक्षा नाम आसत आप शपथ कले गुरु को ग्रहण कले गुरु को माध्यम आप भक्ति जीवन नियंत्रित हम दीक्षा विधान कांसम मान कंसा सुनार परिणत हुए तेणु आप से प्यूरिफाई कले दीक्षा विधान आप से प्यूरिफाई कले प्यूरिफिकेशन करेंगे माने आपंकर इम्प्यूरिटी गुड़ा को सी ग्रहण करेंगे वैज्ञानिक भित्तिभूमि से जमी गोटे पिता पुत्र अपराध रे पिता उत्तरदायी हमें ना ना पिता जश ख्याति सम्मान नष्ट हुए ना नष्ट हुए आज्ञा प्रभु प्रभावित हमें ना द्वारा प्रभावित हमें पुत्र कर्म पिता सुनाम नष्ट हुए पुत्र जदि कुकर्म कला पिता सम्मान नष्ट हुए पिता सुनाम कला पिता कौन पुत्र यदि सुनाम कला पुत्र यदि सुकर्म कला पवित्र कर्म दिव्य कर्म कला पिता गुणगान है
पिता सारा जगत लोक मैंने प्रशंसा प्रदान करेंगे सम्मान करेंगे से भाव से आप ग्रहण कले ना गुरु मान कौन आप द्वितीय जन्म है से आप ग्रहण कले आप समस्त दायित्व नेले आपणकर भक्ति जीवन द्वारा नियंत्रित है तेणु समस्त कर्मफल आप प्रभावित होगा आपणकर गुरु को से शिक्षा ग्रहण कर दीक्षा हो शिक्षा हो सचेतन हवा दरकार जहा करुच्ची मो गुरुदेव कौन हम अनिष्ट हम अहित हम आप गुरुदेव कौन भल पाँच आप गुरु को कौन भल पाँच आर्टिफिशियल भल पाँच बाहिक दृष्टि मो गुरु को भल पाए जमी बहुत आई लव यू माय डार्लिंग ओ तमे केते भल पाउछ डार्लिंग जानछंदी हस्बैंड वाइफ नो वाइफ कहउछन हस्बैंड आई लव यू माय डार्लिंग यू आर सो ब्यूटीफुल यू आर सो अट्रैक्टिव ओ अट्रैक्टिव हस्बैंड भी कहउछ वाइफ आई लव यू माय डियर मोस्ट माय नियर मोस्ट गोजोर हार्ट टा पूरा मोर तू की का बोल पाउछ से भल भल पाए नुहे चिटिंग सब सेंस एंजॉयमेंट जे जगह भल पाए से जीवन टाक दान कर तेणु से शिक्षा नि दीक्षा नि शिक्षा गुरु तत्वावधान रुहतु दीक्षा गुरु तत्वावधान से आप संपूर्ण दायित्व नेले आध्यात्मिक जीवन द्वारा परिचालित एवं नियंत्रित तेणु सतर्कतार सहित आप भक्तिर प्रत्येक अंग गुड़ी को भक्तिर प्रत्येक एक्टिविटीज को आप सुचारू रूप संपन्न करेंगे जदि वास्तव में आप गुरुदेव प्रति प्रेम अंतर भल पाइबा अच्छी ये आर्टिफिशियल रु कम मिलूँ भक्ति जीवन में बहुत आर्टिफिशियल देखा जाए प्रभु आप मोर जीवन प्राण केन्द्र ऐसा मिथ्या सबू ए सब हूँ केवल मिथ्याचार सब वास्तवता न थाए वास्तवता अंतर थाए तो मुझे मो गुरु को भल पाऊँ से अनुसार ठीक भाव प्रत्येक दिन जप करा दरकार जप निष्ठापरतार सहित जप करा दरकार तापर रेगुलेटिव प्रिंसिपल स्ट्रिक्टली फॉलो करा दरकार प्रसाद ग्रहण करा दरकार गुरुदेव इंस्ट्रक्शंस को एक्जाक्टली फॉलो करा दरकार एक्जाक्टली जने गुरुंकर मिशन को यदि न बुझ पारला प्रभुपाद महाराज कौन कहते जे गुरुंकर मिशन को बुझिकरी तार एक्टिविटीज करे से होची उत्तम शिष्य बेस्ट डिसाइपल जे कहला पर करंती से ताठू टिके लो ग्रेड बेटर डिसाइपल जे कहला पर करंती नहीं कहला पर करंती नहीं करे नहीं से ओस्ट डिसाइपल he should be rejected ग्रहण करे उचित नुहे तो ये पैरामीटर भी अच्छी ना बुझिपारे जे गुरुंकर मिशन को बुझिकरी व्हाट माय स्पिरिचुअल मास्टर डिजायर्स अपन स्पिरिचुअल मास्टर से मिसले अपन बुझिपारे व्हाट ही डिजायर्स अपन तो जन विवाह कले अपन हस्बैंड को जानि परिबे ना अपन ता मूड एंड मिशन काय आलोचना कल भक्ति शास्त्री कोर्स प्रथमे क्या पढ़ा मूड एंड मिशन व्हाट वाज मूड एंड मिशन ऑफ श्री प्रभुपाद भक्ति शास्त्री कोर्स समथिंग पढ़ा प्रीवियस रे फिर मूड एंड मिशन ऑफ ऐसे लिखा है व्हाट इज द मूड एंड मिशन ऑफ श्री प्रभुपाद तो गोटे वाइफ जेमति मूड एंड मिशन ऑफ हर हस्बैंड बुझी पारे विवाहर किछि दिन परे से प्रकार एक्टिविटीज करा दरकार जदि से वास्तव में चाहे मोर हस्बैंड को सैटिस्फाई करी कंट्रोवर्सी निज दूर रखी सिमिलरली स्पिरिचुअल मास्टर को मूड एंड मिशन डिसाइपल बुझा दरकार व्हाट माय स्पिरिचुअल मास्टर डिजायर्स
तेणु मुझे केमती सहयोग कर वास्तव भल पाऊँ मूड एंड मिशन को फुलफिल करने से मत कहतु न कहतु मत से कहतु न कहतु से प्रभुपाद गुरुदेव मूड एंड मिशन कौन था मिशन टू प्रीच कृष्ण कॉन्शियसनेस इन द वेस्टर्न वर्ल्ड से कथा से केतर कही था दैट वाज हिज मिशन ताको एग्जीक्यूट कले प्रभुपाद भक्ति सिद्धांत सरस्वती ठाकुर मिशन कौन था टू प्रीच कृष्ण कॉन्शियसनेस जहाँकि चैतन्य महाप्रभु मिशन भगवान मिशन जहाँ भक्तों मिशन आपातत से तेणु भगवान मिशन गुरु महाराज मिशन बुझिले भगवान मिशन आम बुझीपर से तो अर्जुन को भगवान कहले यू जॉइन माय मिशन मो मिशन हूँ युद्ध करवा अन्याय विरुद्ध तुम्हें योगदान कर अर्जुन नाराज है ना भगवान मुझे युद्ध करी देख तो मिशन योगदान दैट वाज हिज मिशन भगवान मिशन कौन था युद्ध कर कौरव मान पराहत करा धर्म प्रतिष्ठा करा किंतु अर्जुन नाराज है स्पिरिचुअल मास्टर मिशन को तापर पुणी राजी हेले अष्टादश अध्याय संपूर्ण भगवत गीता को भगवान संपूर्ण भगवत गीता को शिक्षा देला परे राजी हेले शिष्यते हम साधिमम तम प्रपन्न ना एटा तो कार्पण्य दोष उपसवर कहले सेठी कहले नष्ट मोह स्मृति लब्ध्वा मोर सब नष्ट मोर सब इल्यूजन नष्ट हो जाइए गत संदेह सब संदेह मोर भस्म हो जाइए करिष्ये वचनं तव एबे भगवान कथा माने सेतिपाई जन डिसाइपल जन सिंसियर डिसाइपल रो ड्यूटी होची द मोस्ट इंपोर्टेंट ड्यूटी टू एग्जीक्यूट एक्टिविटीज इन अकॉर्डेंस विथ द मिशन ऑफ his spiritual master. That is very important. बुझो ना नहीं प्रभु क्वेश्चन थिला पचारंत प्रभु जदि हमरो दीक्षा गुरुदेव देवी मानकर नित्यल प्रविष्ट रुहंतु बा एठी रही की लीला करंतु तांको जदि इंस्ट्रक्शन जड़े जदि फॉलो न करे ताले जो दुर्नामटा हुए ताले जो खराब परिस्थिति हुए ताले सेटा गुरुदेव को दुर्नाम को ना प्रभु अपन गुरुदेव को अपन कर्म आज्ञा सुनंतु अपन गुरुदेव अपन भक्ति जीवन सहित युक्त ना नहीं आज्ञा आज्ञा प्रभु भौतिक जीवन सहित अपन पितामाता युक्त आपंकर गुरुदेव आपंकर भक्ति जीवन सहित युक्त ना नहीं आज्ञा प्रभु जेमती भौतिक जीवन रे अपन जहाँ दुष्कर्म करिवे आपंकर कर्म फल प्रभावटा प्रभावित हुए माने एक्जेक्टली कर्म फल तो आपन सहित विश्वास बुझना बुझना कर्म फल जीव सहित रुहे कर्म प्रभाव प्रभावित होती तार प्रभाव रुहे आंशिक प्रभाव बुझिपारे उदाहरण देली अरे गोटे संतान कर्म उपर पिता सुनाम दुर्नाम निर्भर करना करेनि अरे प्रभु सेमती हो तेणु से तो पितामह भीष्म कहते क्या युधिष्ठिर महाराज ओ तुमर पितामाता कर्म फल प्रभाव दुख पाच ना कहते हाँ प्रभाव रही ना प्रभाव रही से कर्म फल प्रभाव दूषित कर दे पारे बुझे से जहाँ भी हो तेणु सेमती शिष्य गुरु दायित्व गुरुदेव समस्त प्रकार सुख
ଆଜ୍ଞା ସ୍ପିରିଚୁଆଲ ମାଷ୍ଟର କେମିତି ସୁଖରେ ରହିବେ ପ୍ରତି ମୁହୂର୍ତ୍ତରେ ଯୋଜନା ଦରକାର। ସ୍ପିରିଚୁଆଲ ମାଷ୍ଟରଙ୍କର ମିଶନ ହଉଛି କୃଷ୍ଣଙ୍କର ମିଶନ। କୃଷ୍ଣଙ୍କର ମିଶନ କୁ ବୁଝିବା ମାନେ ସ୍ପିରିଚୁଆଲ ମାଷ୍ଟରଙ୍କର ମିଶନ ବୁଝିବା ମାନେ କୃଷ୍ଣଙ୍କର ମିଶନ ବୁଝିବା। ପ୍ରଥମ ବୁଝା ଦରକାର ମୋ ସ୍ପିରିଚୁଆଲ ମାଷ୍ଟରଙ୍କୁ ମୁଁ କେମିତି ଖୁସି ପ୍ରଦାନ କରିବି। ସ୍କ୍ରିନଟା କଣ ହଉଛି? ହଁ କିନ୍ତୁ ଆଜିକାଲି ଡିଭୋଟି ମାନେ ବହୁତ ବ୍ୟତିକ୍ରମ କରୁଛନ୍ତି। ବ୍ୟତିକ୍ରମ କରୁଛନ୍ତି ନା କରୁନାହାନ୍ତି? ବହୁତ ବ୍ୟତିକ୍ରମ କରୁଛନ୍ତି। ସେମାନେ ଜପ ଠିକରେ କରୁନାହାନ୍ତି, ଗାୟତ୍ରୀ କରୁନାହାନ୍ତି। ଦ୍ୱାରା ସ୍ପିରିଚୁଆଲ ମାଷ୍ଟର ପ୍ରଭାବିତ ହେବେ। ତାଙ୍କର ଅନିଷ୍ଟ ହେଲା, ଆମେ ତାଙ୍କର କ୍ଷତି କଲେ ଇନଡାଇରେକ୍ଟଲି। ତେଣୁ ଦୀକ୍ଷା ଗ୍ରହଣ କରିବା ଆବଶ୍ୟକ ନଥିଲା। ତାଙ୍କୁ ଆମେ ଏଇ ମାଧ୍ୟମରେ ଦୁଃଖ ପ୍ରଦାନ କଲେ। ମୁଁ କେମିତି ତାଙ୍କର ଉନ୍ନତ ଶିଷ୍ୟ କେମିତି ହେଇପାରିବି? କେମିତି ମୁଁ କୃପା ପ୍ରାପ୍ତ ହେଇପାରିବି? ସେତିକି କୃପା ମୋର ତ ଯୋଗ୍ୟତାର ଅଭାବ ଅଛି। ତେଣୁ ବାସ୍ତବରେ ଭକ୍ତି ଜୀବନଟା ବହୁତ ଯତ୍ନର ସହିତ ସମାପନ କରାଯିବା ଦରକାର। ଏ ହେଲା ଗୋପନୀୟ ଜୀବନଚର୍ଯ୍ୟା, ଅନ୍ତର୍ନିହିତ ଭାବରେ ଗୋଟେ ପ୍ରସ୍ତୁତିକରଣ। ସାବଧାନତାର ସହିତ ସତର୍କତାର ସହିତ ପ୍ରତ୍ୟେକ ସମୟରେ ମୋର ଗୁରୁ କେମିତି ସୁଖରେ ରହିବେ, କୃଷ୍ଣଙ୍କ ସୁଖ ମୁଁ କେମିତି କାମନା କରିପାରିବି। ଆମେ ପ୍ରଥମେ କୃଷ୍ଣ କନସିୟସନେସ୍ ବିଷୟରେ ପ୍ରଥମରୁ କହିଦେଲେ। ପ୍ରଥମରୁ ଭଗବତ ଗୀତା ପଢା ହେଲା କୃଷ୍ଣ କନସିୟସନେସ୍। ତାପରେ ପରେ କଣ ସବୁ ପଢା ହବ? ଗୁରୁ କନସିୟସନେସ୍। ଗୁରୁ କନସିୟସନେସ୍ ହେଉଛି ହାୟର କୋର୍ସ। ସେଇଟା ଗ୍ରାଜୁଏସନ କୋର୍ସ ହେଲା। ଏଇଟା ଆପଣଙ୍କର ହଉଛି PhD କୋର୍ସ। ଗ୍ରାଜୁଏସନ ହେଲା ଭଗବତ ଗୀତା, ପୋଷ୍ଟ ଗ୍ରାଜୁଏସନ ହେଲା ଭାଗବତମ। ଆପଣଙ୍କର ତାପରେ ଆରମ୍ଭ ହେଲା ଚୈତନ୍ୟ ଚରିତାମୃତ। ଗୁରୁ ତତ୍ତ୍ୱ ବିଷୟରେ ଅଧିକ ଗୁରୁତ୍ୱାରୋପ କରାଗଲା। କଣ ପଚାରିଲେ ବିଷ୍ଣୁନାଥଜୀ? ଗୁରୁ କନସିୟସନେସ୍ ହବା ଦରକାର, ତାପରେ କୃଷ୍ଣ। ହଁ, ସିଲାବସଟା ସେମିତିକା, କିନ୍ତୁ ଆଗେ କୃଷ୍ଣଙ୍କ ବିଷୟରେ କହିସାରିଲା ପରେ ଗୁରୁଙ୍କ ବିଷୟରେ କୁହାଯାଏ। ତେଣୁ ଆମେ ବୁଝିବା ଦରକାର ଗୁରୁଦେବଙ୍କର ସିଲାବସଟା ହାୟର ଦେନ୍ କୃଷ୍ଣ ସିଲାବସ। ଗିରି କୃଷ୍ଣ ପ୍ରସାଦ ପାୟ ଭକ୍ତିଲତା ବୀଜ। ଗୁରୁଙ୍କର କୃପାରୁ କୃଷ୍ଣ ପ୍ରାପ୍ତି, କୃଷ୍ଣଙ୍କର କୃପାରୁ ଗୁରୁ ପ୍ରାପ୍ତି। ଆପଣ ଯାହା ବୁଝିବେ ବୁଝନ୍ତୁ। ପ୍ରଭୁ ଏଠି ନା ଆପଣ ତ ଥରେ ବୁଝଉଥିଲେ ଯେ ପରମ୍ପରାରେ ଗୁରୁ ପରମ୍ପରାରେ ଆସିଲେ ଆମେ ଗୁରୁଙ୍କ ଆନୁଗତ୍ୟରେ ଶିକ୍ଷା ଗୁରୁ ହୁଅନ୍ତୁ ବା ଦୀକ୍ଷା ଗୁରୁ ହୁଅନ୍ତୁ, ଆମେ ତାଙ୍କ ମୁହଁରୁ ଭଗବାନଙ୍କ କଥା ଶୁଣି ଭକ୍ତି ଯାଜନ କରିବା। ଏମିତି କିନ୍ତୁ ଉଲ୍ଟା ହେଲା ଯେ ଆଗେ କୃଷ୍ଣଙ୍କର କଥା ତାପରେ ଗୁରୁଙ୍କ କଥା। ଗୁରୁଙ୍କ ଦ୍ଵାରା ତାଙ୍କଲେ ପ୍ରଭୁ ଆମେ କୃଷ୍ଣଙ୍କର ସେଇ ଜିନିଷ ଗୁଡାକ ଆମେ ତାଙ୍କର ତତ୍ତ୍ୱ ଗୁଡାକ ବୁଝିବାକୁ ଆନନ୍ଦ ଲାଗିବ ପ୍ରଭୁ। ଆପଣ ଆଗେ ଗୁରୁଙ୍କ ମାଧ୍ୟମରେ କୃଷ୍ଣ ବିଷୟରେ ଜାଣିପାରିଲେ, ତାପରେ କୃଷ୍ଣ ବିଜ୍ଞାନ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରଦାନ କରାଗଲା। ଆଜ୍ଞା, କୃଷ୍ଣ ପ୍ରତି ଆପଣ ଆକର୍ଷଣ ହେଲେ, ଏ ହଉଛି ପ୍ରାରମ୍ଭିକ ଭକ୍ତି। ତାପରେ ସିରିୟସ୍ ହେଲେ ଭକ୍ତିରେ ଆସ୍ତେ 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 ଗଭୀର ହେଲେ, ସେବେ ଗୁରୁଦେବଙ୍କ ବିଷୟରେ କୁହାଯିବ। ଗୁରୁ ତତ୍ତ୍ୱ ଭଗବାନଙ୍କ ତତ୍ତ୍ୱ ଠାରୁ ଆହୁରି ଅଧିକ ଗୁରୁତର ଏବଂ ଜଟିଳ। ଆପଣ ସେମିତି ହେଲେ କେମିତି ହବ? ଗୁରୁଦେବଙ୍କ ପ୍ରତି ଆପଣଙ୍କର ଯୋଉଭଳି ଭାବରେ ଭକ୍ତି ରହିବ, ଯସ୍ୟା ଦେବେ ପରା ଭକ୍ତି ଯସ୍ୟା ଦେବେ ତଥା ଗୁରୁ ତସ୍ୟ ତେ କଥିତା ଯଥା ପ୍ରକାଶନ୍ତେ ମହାତ୍ମନଃ। ମହାତ୍ମା ମାନଙ୍କର ସ୍ୱୀକାରୋକ୍ତି କଣ? ଗୁରୁଦେବଙ୍କୁ ଯେମିତି ଭକ୍ତି, ଭଗବାନଙ୍କୁ ସେମିତି ଭକ୍ତି। ଆପଣ ଭଗବାନଙ୍କୁ ଭକ୍ତି କରିବା ଶିଖିଲେ, ଶିଖିଲା ପରେ ତାପରେ ଗୁରୁଦେବଙ୍କୁ ଭକ୍ତି କରିବା ଶିଖନ୍ତୁ।
अत्यंत गुरुतर प्रसंग कारण गुरु मो जीवन प्राण केन्द्र मो जीवन सर्वश्रेष्ठ दुर्लभ संपत्ति मत कृष्ण को दान कले जहाँ कृष्ण को प्राप्त हेली कृष्ण भक्ति को सुरक्षित रखा गले गुरुदेव को से भाव निष्कपट भाव भक्ति करा दरकार अंतर यदि कपटता रहा आपंकर गुरुदेव किणिया चेष्टा कले परचेस कर पकेट रखी किसी भक्ति हेनी गुरु प्रभु जदि जन गुरु को केवल गुरु महाराज प्रति जदि सेतिकी सम्मान प्रदर्शन करे गुरु महाराज सेतिकी सेवारे वाणी को जदि ठीक व्यवहारिक करा जाए ताल तो भगवान कृष्ण को सेवा हो ना प्रभु भगवान कृष्ण से अधिक है कृष्ण से अधिक प्रसन्न हेबे आज्ञा कृष्ण कहले ना आराधना सर्वेशा विष्णु आराधना परमम तस्मात् परोत्तरो देवी तदीय नाम समर्चनम गुरुंकर सेवा रे कृष्ण अधिक प्रसन्न होती ये तो कृष्ण कहले आप कौन करेंगे आपण प्रथम गुरु कहले कृष्ण सेवा कर गुरु कहदे आप भक्ति से जान ना प्रथम आप किए कहले प्रथम आप कृष्ण सेवा कर किए कहले गुरु कहले कृष्ण सेवा कले बर्तमान कृष्ण आप कौन कहते कृष्ण आप बर्तमान कौन कहते गुरु को सेवा करो गुरु सेवा करो आप कौन बुझिले आप गुरु कहले गुरु सेवा करंतु गुरु कृष्ण सेवा करंतु गुरु कहले कृष्ण सेवा करंतु आप कृष्ण सेवा कले भक्ति अग्रसर हेले कृष्ण बर्तमान आपको इंस्ट्रक्शन देले आप गुरु सेवा करंतु कारण गुरु सेवा मो सेवा ठार अधिक कौन करे तेणु गुरुतर प्रसंग गुरु तत्व को अपन भल भाव अवधान कर दरकार जहाँ हम गुरु हिसाब से ग्रहण कर अंतर प्रस्तुत करा समस्त निष्ठापरता समस्त प्रकार सचोटता सब प्रकार मौजूद रखा दरकार कृपाटा स्पॉन्टेनियसली प्रवाहित हम आप गुरु महाराज कृपा मागे प्रभु आपन कृपा करना भक्त अग्रसर रही बाप रे बाप सेमती किसी व्यवस्था ना आप कौन कहे प्रभु टी कृपा करते आपको कृपा भक्ति कर भाग्य आप कहले भाव एमती भाव आम गुरु को भल पाइबा कृपाटा जबरदस्त पड़ेब स्पॉन्टेनियसली कहीं अटकी पारे से भक्ति जीवन गुरुतत्व अधिक गुरुत्वपूर्ण पंचतत्व मध्य नित्यानंद प्रभु सेवा अधिक गुरुत्वपूर्ण चैतन्य महाप्रभु सेवा ठारू चैतन्य महाप्रभु प्रमाणित कर आगे नित्यानंद को पुष्पटे देकी चैतन्य को देवे चैतन्य महाप्रभु देवे नित्यानंद प्रभु पछर देवे चैतन्य महाप्रभु पुलिस देख नित्यानंद प्राणधन गौर हरि नदिया बिहारी गौर हरि गोविंद जय जय गोपाल जय जय राधा रमण हरि गोविंद जय जय भगवान को सब विचित्र व्यवस्था ना कौन निगूढ़ तथ्य को ठीक भाव बुझा दरकार नित्यानंद प्रभु प्रथम प्रणाम करें आप निताई गौरांग निताई गौरांग निताई गौरांग गौर हरि कहीं हम कौन पचर हम कौन गौर निताई प्रथम निताई गौरांग आगे नित्यानंद प्रभु
नित्यानंद प्रभु बिना कृपा गौरांग महाप्रभु कृपा जड़े प्राप्त हो पार नहीं। रघुनाथ दास गोस्वामी जीवन रु सुस्पष्ट केते उदाहरण आप दिज्व से विचार करूँ भगवान तो देवेनि आप बोका अच्छा स्वार्थपरता अच्छी भगवान तत्व पड़े आस गुरुदेव को पदाघात करी भक्ति जीवन संपूर्ण विफल। त्रिवेणी पार प्रभुर बास घर स्थान दुई भाई बस कैल प्रभु सच्ची धन। चैतन्य महाप्रभु उठ रहे गंगा यमुनार संगम स्थल पाखरे गोटे वासस्थान स्थिरीकृत कले रहा त्रिवेणी कह जाए त्रिवेणी संगम जानते गंगा यमुना सरस्वती कह जाए खाली गंगा यमुना कह जा त्रिवेणी संगम रूप गोस्वामी सनातन गोस्वामी निकटस्तर स्थान रहिले सेकले वल्लभ भट्ट सेकाले वल्लभ भट्ट रहे अडैल ग्रामे अडैल ग्राम से अडैल ग्राम से वल्लभ भट्ट वल्लभ भट्टाचार्य वल्लभाचार्य कहते वल्लभाचार्य माने जड़े कौ परंपरार से होती परंपरार रुद्र संप्रदायर जड़े प्रसिद्ध आचार्य वल्लभाचार्य जानते तो विष्णु स्वामी रुद्र संप्रदाय आम केतोटी प्रामाणिक संप्रदाय अच्छा चारोटी प्रामाणिक संप्रदाय कौन कौन प्रामाणिक संप्रदाय ब्रह्म माध्व गौड़ संप्रदाय माध्वाचार्य आसते माध्वाचार्य आचार्य माध्वाचार्य आसते जेहेतु माध्वाचार्य आचार्य कह जाए चैतन्य महाप्रभु आसते परंपरा आपणकर श्री संप्रदाय आचार्य रामानुजाचार्य श्री संप्रदाय आचार्य रुद्र संप्रदाय के ये विष्णु स्वामी होचंदी रुद्र संप्रदाय आचार्य से वल्लभाचार्य अच्छा से संप्रदाय मध्य आपणकर होचंदी कुमार संप्रदाय किए निमाकाचार्य कुमार संप्रदाय चारि संप्रदाय ना चारि संप्रदाय प्रामाणिक संप्रदाय ए प्रामाणिक संप्रदाय रे जी भगवान को अन्वेषण करिवो भगवान प्राप्ति पाई सी भगवान पाई पार कारण संप्रदाय भगवान साथ युक्त किंतु गौड़ माध्य वैष्णव संप्रदाय श्रेष्ठ संप्रदाय अन्य संप्रदाय रे विशेष भाव से संप्रदाय गुड़ाक सेमती बलशाली नहांती से सक्रिय नहांती से संप्रदाय माधुर्य भाव ना माधुर्य रस ना कृष्ण प्रेम को जमी आस्वादन कर सुमिष्ट भाव कृष्ण प्रेम प्राप्त हो पारे दिव्यानंद जीवन यापन करेंगे से सब संप्रदाय आपाततः संभव नथिबो कारण चैतन्य महाप्रभु से संप्रदाय आसी नाहांती तेणु से शास्त्र सिद्धांत गौड़ीय माध्य वैष्णव संप्रदाय सबुठारु अत्यंत आस्वादनीय संप्रदाय उत्कृष्ट संप्रदाय समस्त भाग्यवान एभली एक परम सौभाग्य संप्रदाय आम समस्ते पाद रखी विशेष कृपा जन्म जन्मांतर तपस्यार सफलता आम प्राप्त होती तो आमको जी भी कृपा कर जी भी आम जीवन में गुरुदेव आमको बहुत कृपा कर अवर्णनीय कृपा यही एक संप्रदाय आमको
शास्त्र देइछन्ति तेणु आमे तांको प्रत्येक दिन मिलियंस एंड ट्रिलियंस ग्रेटिट्यूड्स दवा दरकार बारंबार कृतज्ञता दवा दरकार कारण से आम जीवन को धन्याति धन्य करि पारिछन्ति सेथिबाई बल्लभ भट्टाचार्य एटे आसिले महाप्रभु आइल सुनी आइल तार स्थाने महाप्रभु आगमन संवाद आकर्षित हुई श्री बल्लभ भट्टाचार्य बल्लभाचार्य भी संक्षिप्त कहा जाए से अडेल ग्राम रे जो तांकर वासस्थान थिला से सेटु महाप्रभु को दर्शन करने पे त्रिवेणी को आसी उपनीत हेले तेणु बल्लभाचार्य विषय रे वर्णना करा को संप्रदायर तांकर पिताଙ୍କର नाम कौन थिला एसब विषय आपण विशद भाव पढ़ी पारे से बल्लभाचार्य एटा होची बल्लभ भट्टाचार्य हाँ से बल्लभाचार्य तांको पिता तांको जन्म पूर्व सन्यास नहीं जाइथिले तेणु से एकादशी दिन जन्म होइथिले जेमती आम अमाय प्रभु जन्मदिन था एकादशी तिथि देखुना एकादशी तिथि जन्म बुझिपार तो एकादशी तिथि जो मान जन्म से भगवान को परम भक्त प्राप्त होती तो विष्णुनाथ जाऊँ से आशु एकादशी जन्म होती भौमी एकादशी कहीं तो भक्ति करूनी तो आश्चर्य होची रथयात्रा दिन जन्म होइतो मो रथयात्रा जन्म गुरु महाराज रथयात्रा जन्म राधा गोविंद गोस्वामी महाराज आपनकर पुत्र एकादशी आपनकर पुत्र छे ना एकादशी रे जन्म ना एकादशी में बल्लभाचार्य देखंतु लिखा है ना एकादशी डे ऑफ डार्क मून द मंथ ऑफ चैत्र बल्लभाचार्य आविर्भाव तेणु फादर नाम था लक्ष्मण भट्ट दीक्षित चंपकारण्य जन्म होते गोटे संप्रदाय चंपा झार ग्राम रे जन्म रेलवे स्टेशन ऑफ राज्यमाइन मध्य प्रदेश तेणु विवरणी अच्छा सी देखा महाप्रभु बल्लभाचार्य आप रुद्र संप्रदाय जड़े प्रतिष्ठा आचार्य ना विष्णु स्वामी आमर घोषित आचार्य सी किंतु से संप्रदाय अच्छा जो अन्यतम बलिष्ठ आचार्य बल्लभाचार्य केमती गोड़े संप्रदाय महाप्रभु तो अलग संप्रदाय लोक ना महाप्रभु दर्शन करबा आसले संप्रदाय कौन हला तो ये सब प्रामाणिक संप्रदाय पूरा जे सब संप्रदाय आश्रय नब से माने भक्ति करि परिबे कुआगला अरे चारोटी प्रामाणिक संप्रदाय एही प्रामाणिक संप्रदाय रे जणे भक्ति जाजन करि परिबे किंतु आम संप्रदाय सबुठारु अधिक आस्वादनीय एवं बलिष्ठता अर्थ नुह जे अन्य संप्रदाय माने से माने कौन गुरुना नगण्य बुझुना बुझुना हाँ एबे कलिजुग रे आम संप्रदाय केवल गोटे संप्रदाय जो माध्यम भक्ति संभव अन्य संप्रदाय विषय तो विशेष भाव धारणा जदिव ना धारणा थिले नथिले कौन संप्रदाय सेमती आस्वादन नुहे महाप्रभु ये अच्छा आमर तो गौरांग महाप्रभु की जय प्रभु आमर किंतु प्रचारटा किंतु कृष्ण प्रेम कर प्रचारटा किंतु जेती एक्टिव अन्य संप्रदाय सेमती किंतु माने जेती देखु जेते प्रचारटा एक्टिव नुहे ना दान प्रचार नहीं ताकर प्रचार नहीं ताकर खाली उपचार प्रचार प्रसार सब एठी तेह दंडवत कहला प्रभु कहले आलिंगन महाप्रभु आलिंगन करछन्ती बल्लभाचार्य को दुई जने कृष्ण कथा
ହଇଲ କଥା କଟାକ୍ଷଣ କିଛି ସମୟ ପାଇଁ କଟାକ୍ଷଣ। ତେଣୁ ଚୈତନ୍ୟ ମହାପ୍ରଭୁଙ୍କ ସାଙ୍ଗରେ ବଲ୍ଲଭ ଭଟ୍ଟାଚାର୍ଯ୍ୟଙ୍କର କିଛି ସମୟ କୃଷ୍ଣଙ୍କର ପ୍ରସଙ୍ଗ ଆଲୋଚନା ହେଲା। କୃଷ୍ଣ କଥାୟ ପ୍ରଭୁର ମହାପ୍ରେମ ଉଠା ଲୀଳା। କୃଷ୍ଣ କଥା ଆଲୋଚନା ହେଲେ ମହାପ୍ରଭୁ ଛଟପଟ ହେଲେ। ଭଟ୍ଟେର ସଂକୋଚେ ପ୍ରଭୁ ସମରଣ କହିଲା। ମହାପ୍ରଭୁ ତାପରେ ଏକ୍ସଟ୍ରାକ୍ଟିକ୍ ଲଭ, ଏକ୍ସଟ୍ରାକ୍ଟିକ୍ ଲଭ ମାନେ ଆତ୍ମ ବିଭୋର ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ବିସ୍ଫୋରଣ ପୁରା। ମହାପ୍ରଭୁ ସାରା ଜଗତ ବିସ୍ଫୋରଣ କରିଦେଲେ। ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ଯୋଉ ଭାବ, ବାପରେ ବାପ, ଇଏ କୋଉ ଭଗବାନଙ୍କୁ ଏମିତି ଭାବ ନାହିଁ। ସେମାନେ ସେଟା ଆଲୋଚନା କଲେ। ତାପରେ ମହାପ୍ରଭୁ ଟିକେ ଲଜ୍ଜାଶୀଳ ହେଲେ ବଲ୍ଲଭ ଭଟ୍ଟାଚାର୍ଯ୍ୟଙ୍କ ପାଖରେ। କାହିଁ ଅନ୍ତର ଗଣ, ଅନ୍ତର ଗର ଗର ପ୍ରେମ, ଅନ୍ତରେ ଗର ଗର ପ୍ରେମ ନାହେ ସମରଣ, ଦେଖି ଚମତ୍କାର ହଇଲ ବଲ୍ଲଭ ଭଟ୍ଟେର ମନ। ସାଇ ଟିକେ ଆସିଲା, ଟିକେ ଲାଜ କଲେ ମହାପ୍ରଭୁ। ତାପରେ ଅନକଣ୍ଟ୍ରୋଲେବୁଲ ଲଭ ମାନେ ଯାହା ନିୟନ୍ତ୍ରଣର ପରିଧି ବାହାରି ଥିଲା। ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ପୁରା ମହାଭାବ ଯେତେବେଳେ ପ୍ରକଟ ହବ, ସେଠି କେହି ସେ ସ୍ଥାନରେ ରହିପାରିବେନି। ସେ ପୁରା ଆକାଶକୁ ଲମ୍ପ ମାରିବେ, ପୁଣି ଭୂମିରେ ପଡିବେ। ମାନେ ଲର୍ଡ ଶିବ କଣ ଉଦ୍ଦଣ୍ଡ ନୃତ୍ୟ କରୁଥିଲେ? ସେ ତ ଉଦ୍ଦଣ୍ଡ ନୃତ୍ୟ କରୁଥିଲେ, ଭୂମି ଉପରେ ଖାଲି କଚାଡୁଥିଲେ। ଆକାଶକୁ ଲମ୍ପ ମାରିକି ପୁଣି ଆସିକି ପଡିବେ। ବାପରେ ବାପ, ଅଲାରନାଥରେ ସେ ପାଷାଣ ସବୁ ପଥର ଗୁଡାକ ତଳିଗଲା। ଆଉ ବ୍ୟକ୍ତି ଯଦି ଜଣେ ପଥର ଉପରେ ପଡେ, ସେ ପଥର କଣ ତରଳିବ? ବ୍ୟକ୍ତି କଣ, ବ୍ୟକ୍ତି କ୍ଷତାୟତ ହେଇକି ହସ୍ପିଟାଲାଇଜ ହବ ନା ପଥର ତରଳିବ? ସେ ପଡୁଛନ୍ତି, ପଥର ତରଳି ଯାଉଛି, ମାନେ ମେଲ୍ଟ ହେଇଯାଉଛି ପଥର ଗୁଡାକ। ତାର ସବୁ ଶରୀର ଚିହ୍ନ ଆଲାରନାଥ ପଥରରେ ଅଛନ୍ତି। ଭଗବାନ ଭଗବାନ ନା, ଆପଣ କହିବେ ଭଗବାନ ସମସ୍ତେ। ଭଗବାନଙ୍କର ଗୋଟେ ସ୍ୱତନ୍ତ୍ରତା ଅଛି। ତାଙ୍କର ସ୍ୱରୂପ ତଟସ୍ଥ ଲକ୍ଷଣରୁ ଶାସ୍ତ୍ର ଅନୁସାରେ ଚିହ୍ନଟ କରାଗଲା ଭଗବାନ କିଏ। ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ସ୍ୱରୂପ ଲକ୍ଷଣ ତଟସ୍ଥ ଲକ୍ଷଣରୁ ସବୁ ଶାସ୍ତ୍ରର ପରିଧି ଭିତରେ ବିଚାର କରାଗଲା। ଭଗବାନଙ୍କର ସବୁ ଲକ୍ଷଣ ମହଜୁଦ ଅଛି। ସେଥିପାଇଁ କୁହାଗଲା ସେ ହଉଛନ୍ତି ଭଗବାନ। ଆଉ ଏ ମୂର୍ଖ ନିର୍ବୋଧ ମାନେ ସମସ୍ତେ କହୁଛନ୍ତି ଭଗବାନ। ଗଙ୍ଗା ନଦୀରେ ମହାପ୍ରଭୁ ବୁଡିକିରି 37 ଦିନ ଥିଲେ। ବିଚାର କର ନିଶ୍ୱାସ ପ୍ରଶ୍ୱାସ କଥା। 37 days ଜଳ ଭିତରେ ସମସ୍ତ ମାୟାବାଦ ମାନଙ୍କୁ ପରାସ୍ତ କଲେ। ସାର୍ବଭୌମ ଭଟ୍ଟାଚାର୍ଯ୍ୟ କେମିତି ଛଟପଟ ହେଲେ? କେଶବ କାଶ୍ମୀରକୁ ପୁଣି ପରାସ୍ତ କରିବେ, ଦେଖିବେ ଆପଣ କେମିତି ଅବସ୍ଥା ହବ। ଭଗବାନ ଭଗବାନ। ପ୍ରକାଶାନନ୍ଦ ସରସ୍ୱତୀ ଛଟପଟ ପୁରା, ପ୍ରବୋଧାନନ୍ଦ ସରସ୍ୱତୀ, ପ୍ରକାଶାନନ୍ଦ ସରସ୍ୱତୀ, ସାର୍ବଭୌମ ଭଟ୍ଟାଚାର୍ଯ୍ୟ, କେଶବ କାଶ୍ମୀର। କାହାକୁ ରଖିଲେ କହିଲେ ମହାପ୍ରଭୁ, କାହାକୁ ମୁଣ୍ଡନ କରିନାହାନ୍ତି। କାହାକୁ କହିଲେ ମୁଣ୍ଡନ ମାନେ ଲଣ୍ଡା, କାହାକୁ ଲଣ୍ଡା ନ କଲେ କହିଲେ। ଆଉ ଯିଏ ସବୁ ଲଣ୍ଡା ହେଇନଥିଲେ, ଅଧା ଅଧା ଥିଲେ, ତାଙ୍କୁ ପ୍ରପାତ ଲଣ୍ଡା କରିଦେଲେ। କଲେ ଶୂନ୍ୟବାଦୀ, ନିର୍ବିଶେଷ ଶୂନ୍ୟବାଦୀ, ପାଶ୍ଚାତ୍ୟ ଦେଶ ତାରିଣୀ। ପାଶ୍ଚାତ୍ୟ ଦେଶରେ ନିର୍ବିଶେଷବାଦୀ, ଇମ୍ପର୍ସନାଲିଷ୍ଟ, ଶୂନ୍ୟବାଦୀ, ଯୋଉମାନେ ଭୟଡିଷ୍ଟ, ଯୋଉମାନେ କହନ୍ତି ସବୁ ଶୂନ୍ୟ, ଭଗବାନ ଶୂନ୍ୟ, ଭଗବାନ ନିରାକାର, ମାୟାବାଦୀ ମାନଙ୍କର ସବୁ ସଫା। ଆରେ ଭଗବାନ ସଚ୍ଚିଦାନନ୍ଦ, ଭଗବାନ କେତେ ଆନନ୍ଦମୟ, କେତେ ଆନନ୍ଦ ପ୍ରଦାୟକ। ତାଙ୍କର ପ୍ରେମ ବାପରେ କେତେ ଆସ୍ୱାଦନୀୟ। ଜୀବାତ୍ମା କେତେ ଆନନ୍ଦ, ଦିବ୍ୟାନନ୍ଦ ପ୍ରାପ୍ତ ହୁଏ। ନିରାକାର, ଶୂନ୍ୟ, ନିର୍ଭୟ।
scoundrels and rascals. ପ୍ରପାତ ମହାରାଜ କଣ କହୁଥିଲେ? scoundrels, rascals. ଏଗୁଡାକ ସବୁ କଣ କରିବେ ଆପଣ? ତେଣୁ ସେଥିପାଇଁ ମହାପ୍ରଭୁ ଭଗବାନ ମାନେ ସନ୍ଦେହ ସୃଷ୍ଟି ହେବା ଉଚିତ ନୁହେଁ। ଦେଖନ୍ତୁ ସବୁ ସ୍ୱରୂପ ଲକ୍ଷଣ ଜଗନ୍ନାଥଙ୍କର ମନ୍ଦିରରେ ସବୁ ଲୀଳାର ମହାପ୍ରଭୁ ପ୍ରକଟ କରିଛନ୍ତି। ଦର୍ଶନ ଦାକ୍ଷିଣାତ୍ୟରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଭକ୍ତ କରିଦେଲେ। ଦାକ୍ଷିଣାତ୍ୟରେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଭକ୍ତ କରିଦେଲେ ମହାପ୍ରଭୁ। ଯୋଗ ପୀଠରେ ନିମାଇ ପଣ୍ଡିତ ନିମ ଗଛ ମୂଳେ ଜନ୍ମ ହୋଇଥିଲେ, ସେଥିପାଇଁ ତାଙ୍କ ନାଁ ନିମାଇ ପଣ୍ଡିତ। ଯେତେବେଳେ ପିଲାବେଳେ କାନ୍ଦନ୍ତି ମହାମନ୍ତ୍ର ଜପ କରିଦେଲେ କାନ୍ଦ ବନ୍ଦ ହେଇଯାଏ। ତେଣୁ ସବୁ ମହିଳା ମାନେ ଜାଣିଗଲେ ଗୋଟେ ସୂତ୍ର, କେମିତି କଣ କାନ୍ଦ ବନ୍ଦ କରିବା। ସବୁ ଆସିକି ଗାଇଲେ ହରେ କୃଷ୍ଣ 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 ହରେ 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 ରାମ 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 ହରେ ହରେ। ଗଲା ନିମା ପଣ୍ଡିତ ହସିଲେ ଖିଲଖିଲେଇକିରି ଆଉ ଆସୁ କହିଲେ ଆରେ ମନ୍ତ୍ରଟା ଏଇଠି ଅଛି, କାନ୍ଦ ବନ୍ଦ କରିବା ପାଇଁ ବାଟ। ଆଉ କିଛି ଦେଲେ ବି କାନ୍ଦ ବନ୍ଦ ହଉନି। ଆପଣ ଦୁଗ୍ଧ ଦିଅନ୍ତୁ, ସିଏ ମିଠା ଦିଅନ୍ତୁ, ଯାହା ଦିଅନ୍ତୁ, କାନ୍ଦ ବନ୍ଦ ହଉଛି ମହାମନ୍ତ୍ରରେ। ସେ ସମସ୍ତେ ଜାଣିଗଲେ ମହାମନ୍ତ୍ର ପ୍ରବର୍ତ୍ତକ ଗୌର ହରି। ଏ ଗୌରାଙ୍ଗ ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ସ୍ୱତନ୍ତ୍ର ଅବତାର ମହାମନ୍ତ୍ରକୁ ପ୍ରବର୍ତ୍ତନ କରିବା ପାଇଁ ଏ କଳିଯୁଗର ପ୍ରବହମାନ ସମୟରେ। ଏଣୁ ମହାପ୍ରଭୁ ଭଗବାନଙ୍କର ସର୍ବଶ୍ରେଷ୍ଠ ମହାବଦାନାୟ ଅବତାର ସାର, ସବୁ ଅବତାର ସାର। ତେଣୁ ଆମେ ମହାପ୍ରଭୁଙ୍କୁ ସେଇଭଳି ଭାବରେ ଭକ୍ତି କରିବା ଦରକାର। ନିତ୍ୟାନନ୍ଦ ପ୍ରଭୁଙ୍କୁ ସର୍ବପ୍ରଥମେ ପ୍ରଣାମ ନିବେଦନ କରିବେ। ଏ ନିତ୍ୟାନନ୍ଦ ପ୍ରଭୁ, ଆପଣ ତ ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ଚାବି କେଟା ରଖିଛନ୍ତି, ଟିକେ ଖୋଲି ଦଉନାହାନ୍ତି, ଦର୍ଶନ କରିଦେବି। ଠିକ ଅଛି ଆସ ମୋ ବାବୁ, ତ ଆସ, ମତେ ପ୍ରଣାମ କରୁଛୁ କି ନାଇଁ? ହଁ ଠିକ ଅଛି, ତାହେଲେ ଠିକ ଅଛି, ଯାହା କହିବେ ଆପଣ ସହିବେ। ତାପରେ ସେ ଚାବି ଖୋଲିବେ। ଆମ ନାଇଁ ମୁଁ ତମକୁ ଦର୍ଶନ କରିବିନି, ସିଧା ଯାଇକି ମହାପ୍ରଭୁ ଦର୍ଶନ କରିବି। ମହାପ୍ରଭୁ ଦର୍ଶନ କରିବୁ, ଚାବି ପକେଇଲେ ବୁଲଥା, ଜନ୍ମ ଜନ୍ମାନ୍ତର ଆପଣ ବୁଲଥାନ୍ତୁ। ସେଥିପାଇଁ ନିତ୍ୟାନନ୍ଦ ପ୍ରଭୁ ହଉଛନ୍ତି ଗୁରୁ ତତ୍ଵ ଅତ୍ୟନ୍ତ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଭଗବାନ ପ୍ରାପ୍ତି ପାଇଁ। ଭଗବାନ ମିଳିଯିବେ, କିନ୍ତୁ ଗୁରୁଦେବଙ୍କର ବିନା କେବେ ଭଗବାନ ମିଳିବେ। ମାନେ ଭଗବାନଙ୍କୁ ଆପଣ ଦର୍ଶନ କରିବେ, ସେବା କରିପାରିବେ, କିନ୍ତୁ ବିନା ଗୁରୁଦେବଙ୍କ କୃପାରେ ଭଗବାନ ଆପଣଙ୍କୁ ଲବ୍ଧ ହେବେ ନାହିଁ। ସେ ଶୁଷ୍କ ଭକ୍ତି, ଆପଣଙ୍କର ସେ ଭକ୍ତିଟା କଣ, ଗୋଟେ ଶୁଷ୍କ ଭକ୍ତି ଚାଲିଛି, ଭଜନ କୀର୍ତ୍ତନ ଚାଲିଛି, ସବୁ ଠିକ ଠାକ ଚାଲିଛି, କିନ୍ତୁ ଭଗବାନ ଆପଣଙ୍କୁ ଆସିବେନି। ଆପଣ ସେମିତି ଜୀବନ ସାରା ନାଚନ୍ତୁ, କିଛି ଆପତ୍ତି ନାହିଁ, ଭଗବାନ ତାକୁ ଗ୍ରହଣ କରୁନାହାନ୍ତି। ଗୁରୁଦେବଙ୍କ ମାଧ୍ୟମରେ ଆପଣ ସେବା ଭଗବାନଙ୍କୁ ଅର୍ପଣ କରିବେ। ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଆପଣଙ୍କ ଗୁରୁଦେବଙ୍କ ପାଇଁ ଆପଣ ସେବା କରୁଛନ୍ତି। ତେଣୁ ସେଥିପାଇଁ ଯାହା ଯାହା ଆପଣ ଭଗବାନଙ୍କୁ ଅର୍ପଣ କରିବେ, ଆପଣ ଆଚମନ କରିବେ, ପ୍ରଥମେ ଗୁରୁଦେବଙ୍କୁ ଅର୍ପଣ କରିବେ। ଆପଣ ଧୂପକାଠି ଦଉଛନ୍ତି, ସ୍ୟାଣ୍ଡଲଉଡ୍, ପ୍ରଥମେ ଗୁରୁଦେବଙ୍କୁ ଦେବେ। ଆମେ ଦୀକ୍ଷା ଗ୍ରହଣ କରିନାହାନ୍ତି, ଶିଲ ପ୍ରଭୁପାଦ ଗୁରୁଦେବ ସେ ପ୍ରସାଦାତ୍ ଭଗବତ୍ ପ୍ରସାଦୋ ୟସ୍ୟ ପ୍ରସାଦାତ୍ ନଗତି କୁତୋପି। ବାରମ୍ବାର କହେ ବିଶ୍ୱନାଥ ଚକ୍ରବର୍ତ୍ତୀ ପାଦ ଏ କଥାକୁ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ କାହିଁ ବାରମ୍ବାର କହୁଛନ୍ତି ମଙ୍ଗଳ ଆରତୀ ପ୍ରେୟାରରେ।
आम अधिक भाव ध्यान देवा दरकार तेणु चैतन्य महाप्रभु जो भावावेग प्रकट है अनकंट्रोलेबल थिला तबे भट्ट महाप्रभु रे निमंत्रण कइला महाप्रभु दुई भाई ताहारे मिलाइला महाप्रभु तो कृपाळु रूप गोस्वामी एवं बल्लभ बल्लभ माने अनुपम दी जन प्रतीक्षारत सेमान को इंट्रोडक्शन किए गले महाप्रभु दुई भाई दूर होते भूमिते पड़िया भट्टे दंड भट्ट कहला अति दिन हया हन तापर दुई जन जाक रूप गोस्वामी एवं बल्लभ अनुपम दुई जन जाक भूमिष्ठ प्रणाम दंडवत प्रणाम माने दंड भली पथ दंड जमती बाड़ी जमीती भूमि रे पड़िले बाड़ी सर्वांग भूमि को स्पर्श करे सेमती शरीर सर्वांग भूमि को स्पर्श करियो से प्रणाम करा जाए गुरुदेव को आउ भगवान को ये आर्टिफिशियल प्रणाम नहीं प्रभु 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 दंडवत प्रणाम प्रभु हरे कृष्ण प्रभु दंडवत प्रणाम बुझे तो किए भी साइलेंट माध्यम प्रभु प्रणाम से प्रणाम भक्ति जीवन से प्रणाम ना प्रणाम कर दंडवत प्रणाम माताजी मानकर प्रणाम हो पंचांग प्रणाम को दंडवत प्रणाम कहा जाए पंचांग स्पर्श करके प्रणाम करेंगे आ पुरुष मानकर दंडवत प्रणाम समस्त अंग भूमि स्पर्श करने दरकार ये प्रकार प्रणाम विधि आम शिक्षा प्रदान करूना आमर परिवार प्रीचिंग एक्टिविटी माध्यम ये प्रकार बार्ता पहुंचे पड़ो आ भगवान को बाम पार्श्व को आपण भगवान को प्रणाम करेंगे डाण पार्श्व भगवान को प्रणाम करेंगे बाम पार्श्व सम्मुख प्रणाम करेंगे ए प्रकार भाव में आम प्रणाम प्रथम शिखा दरकार दंडवत प्रणाम कहे दरकार ना दंडवत प्रणाम दंडवत प्रणाम कहबा ना साष्टांग प्रणाम कहले ना दंडवत प्रणाम भगवान से हम करिया प्रणाम भगवान को दंडवत प्रणाम करछन ना हमें भगवान को ब्राह्मण बाम पार्श्व रे रखिकरी भगवान हम बाम पार्श्व रहउछन दंडवत प्रणाम करछे डाण पट पार्श्व करछे की अरे भगवान रहिले आल्तार रे मोर बाम पटना भगवान का आडकु रहइबो उसे दंडवत प्रणाम करिवे भूमिष्ठ प्रणाम माने भगवान जेमति थिबे मुदा पैरेलल प्रणाम करिवे माने मो बाम पाखटा बुझबेला नै गुरु महाराज को प्रणाम करी सीधा सन्मुख रे दंडवत प्रणाम अरे गुरु महाराज आल्टर थिबे ना नै मु सीधा तांको दंडवत प्रणाम कर पारे भगवान को बाम पार्श्व कर पारे गुरु महाराज को सीधा कर पारे बाम पार्श्व कले ठीक अच्छे गुरु महाराज को भी करा जाय परबो सन्मुख रे दंडवत प्रणाम बुझि पाले कि नहीं अरे डेटी अछंती आपन अल्टार रे भगवान अछंती त भगवान आपन बाम पटु रहबे दंडवत प्रणाम करिवे मन केमति करिवे भगवान बाम पटु रहबे त भगवान को आपन पैरेलली दंडवत प्रणाम करिए ना नहीं गुरु महाराज को सीधा सड़क भाव में अच्छा डेट आप करेंगे दंडवत प्रणाम बाम पार्श्व को माड़ी न करी पारंते बुझिपारे ना बुझिपारे सीधा सन्मुख सन्मुख दंडवत प्रणाम करे गुरु महाराज सन्मुख प्रणाम कर गुरु महाराज सब प्रणाम कला मामा पार्श्व कले भगवान को प्रणाम कले बुझिला नारी रो कोन दंडवत प्रणाम ना पंचांग प्रणाम दा महिला को पंचांग प्रणाम दंडवत प्रणाम सार समान पुरुष मान
भगवान से नियम करछन्ते हो नारी मानकर शरीर स्थिति अनुसार पंचांग प्रणाम तांग पाए प्रणाम करा जायछन भट्ट मिली बारे याय दुहे पलाय दूरे अस्पृश्य पामर मुनि नच्चु निम्बा नच्चु निह मरे भला भट्टाचार्य रूप गोस्वामी और अनुत्तम गोस्वामी आड़ को अग्रसर हेले स्नेहप्लुत भाव आलिंगन करने रूप गोस्वामी कहते आम पाखु दूर रुहतु हमको स्पर्श करंतु नाही भट्टर विस्मय होइला प्रभुर हर्ष मन भट्टाचार्य विस्मय होगला आश्चर्य होगले महाप्रभु कौन हेले आनंदित हेले कहीं कहले कहले प्रभु जे दूरे रहा पाई तो भगवान महाप्रभु तो अतीत बड़ तो कृपा रूप गोस्वामी प्रति आ बल्लभ प्रति कहीं कहले नम्रता भाव आज्ञा मुसलमान राज्य शासन रे अधिकारी थिले आज्ञा सारस्वत कुलीन ब्राह्मण भरद्वाज गोत्र आज्ञा मुसलमान शासन रे जेतु मुसलमान नियंत्रण रे आज्ञा राज कार्य आज्ञा जेतबळे करुथिले सेतबळे से मुसलमान हो जाइथिले अस्पृश्य से भावना रूप गोस्वामी कहउछन से भावना कहउछन से कोन वास्तव मुसलमान ब्राह्मण गुलेन ब्राह्मण से एते नम्रता भाव प्रकाश महाप्रभु कहीं पुछेले देख देख रूपंकर स्वभाव देख मो भक्त मो शिष्य केमती केते बढ़िया एते नम्रता अरे से नम्रता पाई तो महाप्रभुଙ୍କର କିଛି ଲେଖା ନାହିଁ ଯେମିତି कृष्ण 700 ଶ୍ଲୋକ କହିଦେଲେ अर्जुन को महाप्रभु କିଛି କହିଲେନି महाप्रभु मात्र शिक्षाष्टकमर 8ଟି ଶ୍ଲୋକ तार टोटल आ महाप्रभुଙ୍କର କିଛି ଇନଷ୍ଟ୍ରକ୍ସନ ନାହିଁ ସବୁଠାରୁ गुरुत्वपूर्ण ଇନଷ୍ଟ୍ରକ୍ସନ କଣ तृणादपि सुनिश्चेन तरुरेव सुना अमानेन मानदेन कीर्तनीय सदा हरि शिक्षाष्टकमर सर्वोत्कृष्ट शिक्षा एटा को समस्त गलार माल करके पकेबे जो माने जपर सफल होगा चाहते महाप्रभु कहले ह्यूमिलिटी मु केते हम्बल मु गुरु को पाखरे मु केते हम्बल तो गुरु साक्षात महाप्रभु भगवान अछंदी स्वयं महाप्रभु ग्रहण करछंदी सेमता आपण गुरु ग्रहण कर गुरु को पाखरे मु केते हम्बल मु केते लाइट गुरु हम्बल कृष्ण सब देखुंट स्टूडेंट केमी कौन हो ठीक ठाक एक्टिविटीज ये परीक्षा उत्तीर्ण हम आप डीलिंग तो आप डीलिंग तो गुरुदेव मो सागर ना कृष्णदेव कौन कर देखुन सर्वेलांस महाप्रभु खुश हो हर्षित देखु केमती भाव उत्तर दौरान बल्लभाचार्य कारण बल्लभाचार्य
ଜିଜ୍ଞାସା ଥିଲା ପ୍ରଭୁ କ୍ଷମା କରି ପ୍ରଭୁ ଯେମିତି ସିଏ ଏତେ ଆମେ ଜାଣିଛେ ସିଏ କୁଳୀନ ବ୍ରାହ୍ମଣ ଭରତ ଗୋତ୍ର ତଥାପି ସେ ନିଜକୁ ଛୋଟ ମନେ କରିନେଲେ ଯେ ସେ ଯେହେତୁ ବ୍ରାହ୍ମଣ ଏଇ ଯୋଉ ମୁସଲମାନଙ୍କର ଯେହେତୁ ତାଙ୍କର ଯୋଉ ଶାସିତ କରୁଥିଲେ ପ୍ରଭୁ ଆମେ ତ ଏତେ ମାନେ ପାପୀ ଓ ଦୁରାଚାରୀ ପ୍ରଭୁ ଆମେ ତ ଆମ ଲାଇଫ ଟା ପୁଣି ଆମେ କେମିତି ପୁଣି ଏଟାକୁ ଆଚରଣ କରିବା ପ୍ରଭୁ ଆମେ ତ ନିଜକୁ ବହୁତ ଲାଗୁଛି ଯେ ଆମେ ରୂପ ଗୋସ୍ୱାମୀ ସନାତନ ଗୋସ୍ୱାମୀ ଦେଖିବା ପ୍ରଭୁ ଆମେ ତ କିଛି ନୁହେଁ ଆମେ ତ ବଡ ବଡ ଅସଦାଚାରୀ ସବୁବେଳେ ନମ୍ର ହେବେ ସବୁବେଳେ ନମ୍ର ହେବେ ମୁଁ କିଛି ଭକ୍ତିରେ କିଛି ଜାଣିନି ଭକ୍ତିରେ କିଛି ଅଗ୍ରଗତି କରିନି କିଛି ନାହିଁ ମୁଁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ମୁଁ ହଉଛି ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ଅଧମ ଇନସିଗ୍ନିଫିକାଣ୍ଟ ସବୁଠି କଣ ହଉଛି ଇନସିଗ୍ନିଫିକାଣ୍ଟ ସର୍ଭାଣ୍ଟ ଦେଖା ଯାଉଛି ଇନସିଗ୍ନିଫିକାଣ୍ଟ ଏଟା ଭକ୍ତି ଜୀବନରେ ବହୁତ ମାନେ ଆର୍ଟିଫିସିଆଲି କୁହନ୍ତି କିନ୍ତୁ ବାସ୍ ଦେଖନ୍ତୁ ଏସବୁ ଅତ୍ୟନ୍ତ ଗୋପନୀୟ ଆଉ ଅତ୍ୟନ୍ତ ସୂକ୍ଷ୍ମ ବିଷୟବସ୍ତୁ ଆକୁ ଆମେ ଥିଓରିଟିକାଲ ସବୁ କହିଦେଉଛୁ ଆପଣ କହୁଛନ୍ତି ତ ମୁଁ ଅଧମ ଅଧ୍ୟୟନ ସବୁ ଥିଓରିଟିକାଲି କୁହାହଉଛି ବାସ୍ତବତା ସହିତ କେମିତି ଯିବେ ଆପଣଙ୍କର ୱାର୍ଡସ ରେ ବାହାରୁଛି ସେଟା କେମିତି ଆପଣଙ୍କ ଜୀବନ ସହିତ ରହିଛି ସେଟା ଦେଖିବାକୁ ପଡିବ ଗୁରୁଦେବ ସେଟା ଜାଣିଯିବେ ଏଟା ଖାଲି ୱାର୍ଡ ରେ କହୁଛି ନା ବାସ୍ତବରେ ତାର ସିଏ କ୍ୱାଲିଫିକେସନ ସେ ପ୍ରାପ୍ତ ହେଲାଣି କି ନାହିଁ ଗୁରୁ ଯିଏ ସେ ଜାଣିଯିବେ ବୁଝିପାରୁଛନ୍ତି ଆରେ ଇଏ କଣ ଖାଲି ଗପୁଛି ମ କିଛି ନାହିଁ ନମ୍ରତା ନାହିଁ ସେ ଜାଣିଯିବେ ସେ ସେଥିପାଇଁ ଗୁରୁ ଆପଣଙ୍କର ମୁଖମଣ୍ଡଳରୁ ଆପଣଙ୍କ ଫୋरहेଡରୁ ଜାଣିଯିବେ ଭକ୍ତିରେ ଗଭୀରତା କେତେ କେତେ ନମ୍ରତା ଅଛି କଣ ଅଛି ସେଥିପାଇଁ ଆମେ ସେ ପ୍ରକାର ଭାବରେ ସବୁବେଳେ ଆପଣ ପ୍ରଥମେ ଆଗେ ଚାଲିଯିବେ ଗୁରୁଙ୍କ ପାଖକୁ ଆଗେ ଚାଲିଯିବେ ମାନେ ମୁଁ ଗୁରୁଙ୍କୁ କେତେ ଭଲ ପାଉଛି କଣ ଗୋଟେ ପ୍ରୋଗ୍ରାମ ହଉଛି ଅନ୍ୟମାନଙ୍କୁ ସବୁ ଆପଣ ପଛରେ ରଖି ଚାଲିଯିବେ ଶୀଘ୍ର ମାନେ ପ୍ରିୟ ଭାଜନ ହବା ପାଇଁ ଗୁରୁ ଜାଣିଯିବେ ସିରିୟସ ଭକ୍ତ ସେ ପୁରା ଦୂରରେ ଥିବେ ନାଇଁ ମୁଁ ଗୁରୁଙ୍କ ପାଖକୁ ଯିବିନି ତାଙ୍କୁ କାହିଁକି ମୁଁ ତାଙ୍କୁ କାହିଁକି ଡିଷ୍ଟର୍ବ କରିବି ସେ ପାଇଁ ମୁଁ କାହିଁକି ଡିଷ୍ଟର୍ବ କରିବି ଗୁରୁ ଆପଣଙ୍କୁ ଡାକୁଛନ୍ତି କି ନାଇଁ ଆପଣ ଦେଖିବାକୁ ପଡିବ ଆରେ ଆରେ ସେ ବିଷ୍ଣୁ ମାତାଜୀ କି ଟିକେ ଡାକ ସେ କାହିଁ ଆସିନାହାନ୍ତି ସ୍ଥାନରେ ଆଇଲେ କାହିଁକି ବିଷ୍ଣୁ ମାତାଜୀ ଆସିକି ବସିକି ଆଗେ ପହଞ୍ଚି ଯାଇଥିଲେ ଗୁରୁଦେବଙ୍କର ପ୍ରିୟ ଭାଜନ ହବା ପାଇଁ ଗୁରୁଦେବଙ୍କୁ ବୁଝୁଛନ୍ତି ନା ବୁଝିବା ଦରକାର କାରଣ ଯିଏ ସେ ଜାଣିଯିବେ ନାଇଁ ନାଇଁ ସେ ଗୋବିନ୍ଦଙ୍କୁ ଟିକେ ଡାକ ସେ ଆସିବା ଦରକାର ମୁଁ ତାଙ୍କୁ ଦେଖିପାରୁନି ତେଣୁ ନମ୍ରତା ମାନେ କଣ ସେଇଟା ଆପଣଙ୍କ ଗାଁ ଲୋକ ଆସିବେ ଖାଲି ପଳେଇ ଆସିବେ ଖାଲି ମାଡି ଆସିବେ ଏ ଭକ୍ତି ଜୀବନରେ ନମ୍ରତା ଏକାନ୍ତ ଆବଶ୍ୟକ ଆପଣ କେତେ ନମ୍ର ସେ ସବୁ ସହଜରେ ବୁଝା ଯାଇପାରିବ ତେଣୁ ସେଥିପାଇଁ ବଲ୍ଲଭ ଆଚାର୍ଯ୍ୟଙ୍କ ପାଖରେ ରୂପ ଗୋସ୍ୱାମୀ ତାଙ୍କର ନମ୍ରତାର ଗୋଟେ ନମ୍ରତାର ଗୋଟେ ଝଲକ ପ୍ରଦାନ କରୁଛନ୍ତି ତାପରେ ଆମେ ନେକ୍ସଟ କ୍ଲାସ ରେ ପଢିବା କେମିତି କଣ ତାପରେ 16 ଆନିଭର୍ସରୀ ପଢିବା ସମୟ ହେଇଯାଇଛି प्रभु हरे कृष्ण दंडवत प्रणाम हरे कृष्ण गोटे क्वेश्चन थिला प्रभु पचारନ୍ତୁ प्रभु ओइ जो आपण कहले जो भगवत गीता ग्रेजुएशन आउ श्रीमद् भागवत पोस्ट ग्रेजुएशन से भाया पीएचडी टा कौन कहले चैतन्य चरितामृत चैतन्य चरितामृत एक क्रमरे बुझिबे पाठ्यक्रम अनुसार बुझिबे किंतु आपण जदि एक क्रमरे बुझिबे ताले एमती बुझिले भी हबो आपनकर भगवान तत्व ग्रेजुएशन भगवान तत्व ग्रेजुएशन शक्ति तत्व हैला पोस्ट ग्रेजुएशन गुरु तत्व हैला पीएचडी
पोस्ट डॉक्टरेट आ कौन अच्छे पीएचडी पर कौन अच्छे हो पीएचडी तो PhD पर हाईएस्ट पोस्ट डॉक्टरेट क्वालिफिकेशन पोस्ट डॉक्टरेट की गुरु तत्व से ଭିତରେ ଆସିବ ଆଉ ଆପଣଙ୍କର ଆଉ ଆଜ୍ଞା ପ୍ରଭୁ ଗୁରୁ ତତ୍ଵ ପ୍ରଭୁପାଦଙ୍କ ତତ୍ଵ ସେ ଭିତରେ ଆସିବ ପ୍ରଭୁପାଦ ହଉଛନ୍ତି ସବୁ ଗୁରୁଙ୍କର ପରମ ଗୁରୁ ତେଣୁ ସେଇଟା ଆସିବ ସେଥିରେ ପୋଷ୍ଟ ଡକ୍ ଆଉ କଣ ଆଜ୍ଞା ପ୍ରଭୁ पोस्ट डॉक्टरेट ପ୍ରଭୁପାଦଙ୍କ ଲୀଳାମୃତ ଆମେ ଅଧ୍ୟୟନ କରିବା ଦରକାର କୃଷ୍ଣ ଲୀଳାମୃତ ପ୍ରଭୁପାଦଙ୍କ ଲୀଳାମୃତ ଅଧିକ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ସେଟା ଭଗବାନ ପ୍ରସନ୍ନ ହେଇଯିବେ ଖୁସି ହେଇଯିବେ ଆଉ ତାହେଲେ ତେଣୁ ଫଲ ଭଗବାନ ଭକ୍ତକୁ ଅଧିକ ପ୍ରାଧାନ୍ୟ ଦିଅନ୍ତି ଆଉ ଭକ୍ତ ତାଙ୍କର ଜୀବନ ତେଣୁ ଆପଣ ଭକ୍ତଙ୍କ ସେବା କଲେ ଭଗବାନ ଖୁସି ହେଇଯିବେ ଆପଣ କଣ କରିବେ ଅପସନ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ଦିଟା ଭଗବାନଙ୍କର ସେବା କରିବେ ନା ଭକ୍ତଙ୍କର ସେବା କରିବେ ଭଗବାନଙ୍କର ସେବା କରିବେ ନା ଗୁରୁଙ୍କର ସେବା କରିବେ ଭଗବାନ କହିଲେ ମୋ ଗୁରୁଙ୍କର ସେବା ମୁଁ ମୋର ଭକ୍ତ ମାନେ ହଁ ଗୁରୁଙ୍କର ସେବା କଲେ ମୁଁ ଅଧିକ ଖୁସି ହେବି ଭଗବାନ କହିଲେ ଏଠି ଭକ୍ତ କହୁଛନ୍ତି ଗୁରୁ କହୁଛନ୍ତି ତମେ ଭଗବାନଙ୍କର ସେବା କର ଭଗବାନଙ୍କ ସେବା କଲେ ମୁଁ ଖୁସି ହେବି ଗୁରୁ କହିଲେ ଆପଣ କଣ କରିବେ ଦେଖନ୍ତୁ ଆମେ ଭକ୍ତଙ୍କ ସେବା କରିବା ଗୁରୁ କହିଲେ ଭଗବାନଙ୍କ ସେବା କଲେ ମୁଁ ଖୁସି ହେବି କୃଷ୍ଣଙ୍କ ସେବା କଲେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଜପ କଲେ କୃଷ୍ଣ କହିଲେ ତମେ ଗୁରୁଙ୍କ ସେବା କଲେ ମୁଁ ଖୁସି ହେବି ଏ ବଡ କନଫ୍ୟୁଜନ କଣ୍ଟ୍ରାଡିକ୍ଟରୀ ଆଜ୍ଞା ଶିଷ୍ୟ ପଢିଲା ନଡୁଆରେ ବୁଝିପାରୁଛନ୍ତି ତ ଆଜ୍ଞା ଦେଖନ୍ତୁ ସାର କଥା ହେଲା ଆପଣ ଗୁରୁଙ୍କ ସେବା କରିବା ଦରକାର କି ନା ଗୁରୁଦେବ କୃପା କଲେ ମୁଁ କୃଷ୍ଣ ପ୍ରାପ୍ତି ହେଇଯିବି କୃଷ୍ଣ କୃପା କଲେ ମୁଁ କୃଷ୍ଣ ପାଇପାରିବି କୃଷ୍ଣ ଯଦି କୃପା କରନ୍ତି ମୁଁ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ପାଇବିନି କାରଣ କୃଷ୍ଣଙ୍କର ଚାବିକାଠି ମୁଁ ଗୁରୁଦେବଙ୍କ ପାଖରେ ମୋ ଜୀବନରେ କୃଷ୍ଣ ଦରକାର ଗୁରୁ କହିଛନ୍ତି ତମେ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ପାଇବା ଦରକାର ଏଇ ଜୀବନରେ ପାଇବି କେମିତି ମନ୍ତ୍ର କଣ ଗୁରୁଦେବଙ୍କ ପାଖରେ ଚାବିକାଠି ତେଣୁ ଗୁରୁଦେବ କୃପା କରିଦେଲେ ମୁଁ କୃଷ୍ଣଙ୍କୁ ପାଇଯିବି ତେଣୁ ସେଥିପାଇଁ ଗୁରୁଦେବଙ୍କର ସେବା ପ୍ରତି ସିରିୟସ୍ ହେବା ଦରକାର ଅଧିକ ଆଜ୍ଞା ପ୍ରଭୁ ପ୍ରଭୁ ଆଉ ଗୋଟେ କ୍ୱେଶ୍ଚନ୍ ଥିଲା ଖାଲି ଗୋଟେ ଏ ମାନେ ପ୍ରଭୁ ମାନେ ଯେଉଁ ଲଣ୍ଡା ହେଉଛନ୍ତି କିନ୍ତୁ ମାତାଜୀ ମାନେ କାହିଁ ହେଉନାହାନ୍ତି ମାତାଜୀମାନଙ୍କୁ ଲଣ୍ଡା ବ୍ୟବସ୍ଥା ପ୍ରଣୟନ ହେଇନି ଆଜ୍ଞା ମାନଙ୍କୁ ଲଣ୍ଡା ବ୍ୟବସ୍ଥା ପ୍ରଣୟନ କରାଗଲା କାରଣ ଆଜ୍ଞା ପ୍ରଭୁପାଦ ମହାରାଜ ସେତେବେଳେ ଲଣ୍ଡା ବ୍ୟବସ୍ଥା ତ ମୁଣ୍ଡନ ତ ଆଗରୁ ଥିଲା ମୁଣ୍ଡନ ବ୍ୟବସ୍ଥା ଥିଲା ତାଙ୍କର ଯେହେତୁ ଆପଣ ଯେଉଁ ପ୍ରଭୁ କହିଲେ ମାନେ ଗୃହସ୍ଥ ଆପଣ କହିଲେ ଆଉ ଯେତିକି ବାକି ଥିଲେ ପ୍ରଭୁପାଦ ସବୁ ଲଣ୍ଡା କରିଦେଲେ ତେଣୁ ସେଇଭଳିଆ ଆଉ ମାନେ ପ୍ରଭୁପାଦ ଲଣ୍ଡା କଲେ ମାୟାବାଦୀ ଶୂନ୍ୟବାଦୀ ମାନଙ୍କୁ ଆଜ୍ଞା ଲଣ୍ଡା କଲେ ମୁଣ୍ଡନ କଲେ ମାନେ ଯେ ମାୟାବାଦୀ ଶୂନ୍ୟବାଦୀ ମାନେ ମହାପ୍ରଭୁ ମାୟାବାଦୀ ଶୂନ୍ୟବାଦୀ ମାନଙ୍କୁ ସବୁ ଭସ୍ମ କଲେ ନା ଆଜ୍ଞା ଏ ଯୋଉ ପ୍ରକାଶାନନ୍ଦ ସରସ୍ୱତୀ ପ୍ରବୋଧନ ସରସ୍ୱତୀ ସାର୍ବଭୌମ ଭଟ୍ଟାଚାର୍ଯ୍ୟ ଆଜ୍ଞା ମାନେ ସବୁ ମାୟାବାଦୀ ଥିଲେ ହଁ ହଁ ତାଙ୍କୁ ଭସ୍ମ କଲେ କଣ ତାଙ୍କୁ ଲଣ୍ଡା କଲେ କି ଲଣ୍ଡା ତ ସେ ଥିଲେ ତାଙ୍କୁ ଗ୍ରହଣ କଲା ପରେ ଶିଷ୍ୟ ତ ଲଣ୍ଡା ହେଲେ ମହାପ୍ରଭୁଙ୍କର ଶିକ୍ଷା ସେୟା କାରଣ ମହାପ୍ରଭୁ ନିଜେ ଲଣ୍ଡା କାରଣ ଗୋପୀ ଭାବରେ ଆମେ ଭଗବାନଙ୍କୁ ସେବା କରିବା ତାପରେ ଚୁଟିଟା ଅଧିକ ଆକର୍ଷଣୀୟ ଯାହାର ଚୁଟି ଥିବ ସେମାନେ ଆକର୍ଷଣୀୟ ହେବେ ତେଣୁ ଭୌତିକ ଜଗତର ପ୍ରଲୋଭନରେ ପ୍ରଲୋଭିତ ହେବେ ବିଭିନ୍ନ କୁପଥରେ ଯିବାର ସମ୍ଭାବନା ଥାଏ ଚୁଟିଟା କାଟିଦେଲେ ଗଲା ବୁଝିପାରୁଛନ୍ତି ତ ଆଜ୍ଞା ପ୍ରଭୁଜୀ ଆପଣ ଚୁଟିଟା କାଟିଦେଲେ ଆପଣଙ୍କ ଦୃଷ୍ଟି କେହି ପକେଇବେନି ଆଉ ତେଣୁ ଆପଣ ସୁରକ୍ଷିତ ରହିଲେ ମାନେ ଭକ୍ତିରେ ଆପଣ କଣ ହେବେ ଶକ୍ତିଶାଳୀ ହେଇପାରିବେ ରହିଲେ ଜଗତରୁ ଲଣ୍ଡା ହେଇଛି ଚୁଟା କାଟିଦେବେ ଆଉ ପୁରୁଷ ମାନଙ୍କ କ୍ଷେତ୍ରରେ ଏ ଯୋଉ ମୁଣ୍ଡନଟା ପ୍ରଣୟନ କରାଯାଇଛି
ନାରୀ ମାନେ ଯେହେତୁ ପୁରୁଷ ମାନଙ୍କର ଅର୍ଦ୍ଧାଙ୍ଗ ତାଙ୍କର ସେଟା ଛୁଟି ତ ତାଙ୍କର ଶୋଭା ସେକୁ ଲଣ୍ଡନ ମୁଣ୍ଡନ ବ୍ୟବସ୍ଥା ହେଇନି। ଆପଣ ଯଦି କହୁଛନ୍ତି ଆମେ ତ ପ୍ରସ୍ତାବ ରଖିବା, ଆଜ୍ଞା ବୁଝିପାରୁଛନ୍ତି ତ? ବ୍ୟବସ୍ଥା ହେଇନି, ସବୁ ପୁରୁଷ ମାନେ ମୁଣ୍ଡନ ହୁଅନ୍ତି କାରଣ ଗୃହସ୍ଥ ଆଶ୍ରମର ସେମାନେ ମୁଖ୍ୟ, ନାରୀମାନେ ତାଙ୍କ ସେବାରେ ସହଯୋଗ କରନ୍ତି। ଆଉ ପ୍ରଭୁ ମାନେ ଏଇ ଯୋଉ ପ୍ରଭୁଙ୍କର ଯାହା ଇନକମ୍ ହବ କ'ଣ ମାତାଜୀଙ୍କର 50%? ନା ଆପଣଙ୍କର ହଁ ସେ ତ ଆପଣଙ୍କର ହଉଛନ୍ତି ଅର୍ଦ୍ଧାଙ୍ଗ ନା। ଆଜ୍ଞା ପତି ପତ୍ନୀଙ୍କ ସମ୍ବନ୍ଧଟା ପତି ପତ୍ନୀ ମିଶିଲେ ସିନା ଗୃହସ୍ଥାଶ୍ରମ ତିଆରି ହୁଏ। ତେଣୁ ଆପଣ ଯେତିକି ଭକ୍ତି କରିବେ ଆପଣଙ୍କ ପତ୍ନୀଙ୍କ ଆଡକୁ ପ୍ରଭାବିତ ହେଇଯିବ ଅଧା, ପତ୍ନୀଙ୍କର ଅଧା ଆପଣଙ୍କୁ ଆସିବନି। ସିଏ ଯାହା ପୁଣ୍ୟ କରିବ ଆମ ଆଡ଼କୁ କିଛି ଆସିବନି, ସିଆଡୁ କିଛି ଆସିବନି, ଆପଣଙ୍କ ଆକାଉଣ୍ଟରୁ ସିଆଡକୁ ଯିବ। ସେଥିପାଇଁ ମୁଣ୍ଡନ ଆପଣ ହଉଛନ୍ତି ନା। ଏଇଟା କି କଥା, ଏଇଟା ଲଣ୍ଡା ହବାର ଟିକେ କାରଣ ରହିଯାଇଛି। ହଉଛନ୍ତି ରୁଲ ହେଇଛି ଆଉ ଆଜ୍ଞା ପୁରୁଷ ଓମ୍ୟାନ ମାନଙ୍କୁ ଡିସ୍କ୍ରିମିନେଟ କରାହେଲା, ତେଣୁ ମାନେ ଭଗବାନ ସୁରକ୍ଷିତ ରଖିଛନ୍ତି। ଆପଣ ଯାହା କରିଦେବେ 50% ଆପଣଙ୍କ ୱାଇଫଙ୍କ ବେଳେ ପଳେଇବ। ମାନେ କଣ, ଆପଣ 16 ମାଳ ଜପ କଲେ 8 ମାଳ ସିଆଡେ ଯିବ ନା କଣ? ନା ସେମିତି ନାହିଁ। ଆପଣ 16 ମାଳ ସୁରକ୍ଷିତ ରହିବ, ସେଥିରୁ 50% ତାଙ୍କ ଆଡକୁ ଯିବ, କାରଣ ଆପଣଙ୍କ ଭକ୍ତିର ପ୍ରଭାବରେ ସିଏ ଉଜ୍ଜଳିତ ହେବେ, ପ୍ରଭାବିତ ହେବେ। ତା ଅର୍ଥ ସେୟା, ଆପଣ କହିବା ମୁଁ 16 ମାଳ କରିବି, ତାଙ୍କ ପାଇଁ 32 ମାଳ କରିବି, ମୋର 16 ରହିବ, ତାଙ୍କ ଆଡକୁ 16 ଯିବ, ହଁ ସେମିତି ନାହିଁ। ସେ କ୍ୟାଲକୁଲେସନ ମ୍ୟାଟେରିଆଲ କ୍ୟାଲକୁଲେସନ ଏଠି ନାହିଁ। ଆପଣ 16 ଆଉନ୍ସ କରିବେ, 16 ଆଉନ୍ସରୁ ସେ ଆପଣ ଅଧା ପାଇବେ, ତା ଅର୍ଥ ନୁହେଁ ଯେ ଆପଣଙ୍କ 8 ହେଇଯିବ। ଆପଣଙ୍କର 16 ଆଉନ୍ସ ଜପ ସୁରକ୍ଷିତ ରହିଲା, ସିଏ ଆପଣଙ୍କର ଭକ୍ତି ର ଯୋଉ ଶକ୍ତି ସେଥିରୁ ସେ 50% ପାଇ ତାହା ମାଧ୍ୟମରେ ସେ ଭଗବତମ ଯାଇପାରିବେ। ପତ୍ନୀ ମାନଙ୍କର ସୌଭାଗ୍ୟ, ବୈଷ୍ଣବ ପତି ହେଲେ ପତ୍ନୀ ମାନଙ୍କର ଏଟା ସୌଭାଗ୍ୟ। ଆଉ ପତ୍ନୀ ବୈଷ୍ଣବ ହେବେ, ପତି ସେଇ ଇକ୍ୱେସନ ଟା ଆପ୍ଲାଏ ହବନି। ବୁଝିପାରୁଛନ୍ତି ତ? ଆଜ୍ଞା ପ୍ରଭୁ ସେ ଇକ୍ୱେସନ ଟା ଆପ୍ଲାଏ ହେଇପାରିବନି, କାରଣ ସେମିତି ତ ବୈଦିକ ଇତିହାସରେ କିଛି ନାହିଁ ନଜିର। କାରଣ ଧ୍ରୁବ ମହାରାଜ ତାଙ୍କ ମାଙ୍କୁ ନେଇଗଲେ, ପ୍ରହ୍ଲାଦ ମହାରାଜ ତାଙ୍କ ପିତାଙ୍କୁ ନେଲେ, ଆଉ ପତ୍ନୀ କିଏ ନେଇଛନ୍ତି କାହାର? ସେମିତି କିଛି ବୈଦିକ ଇତିହାସରେ କିଛି ଉଦାହରଣ ନାହିଁ। ସେଥିପାଇଁ ତାକୁ ତର୍ଜମା କରିବାକୁ ପଡିବ। କିନ୍ତୁ ଶାସ୍ତ୍ରରେ କୁହାଗଲା, ଭରତ ମହାରାଜ ଜଡ ଭରତ ଉପଦେଶ ଦଉଛନ୍ତି ରହୁଗଣକୁ ଯେ ସେ ପତ୍ନୀ ନୁହେଁ, ଯିଏ ତାଙ୍କର ପତିଙ୍କୁ ଜନ୍ମ ମୃତ୍ୟୁ ଚକ୍ରରୁ ଉଦ୍ଧାର କରିପାରେନି। ବୁଝିପାରୁଛନ୍ତି ତ? ଆଜ୍ଞା ପତ୍ନୀ ଭକ୍ତି କଲେ ପ୍ରଭାବ ଅଛି, କିନ୍ତୁ ପ୍ରମାଣ ଆମେ କିଛି ଶାସ୍ତ୍ରରେ ପାଇନାହାନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ଆପଣ କୁହନ୍ତୁ ଆପଣଙ୍କର ପତ୍ନୀ ସେ କରନ୍ତୁ, ତାଙ୍କୁ ଆପଣ ଛାଡନ୍ତୁନି। ବୁଝିପାରୁଛନ୍ତି ତ? ଆଜ୍ଞା ପ୍ରଭୁ ନହେଲେ ଆପଣଙ୍କ ଲସ୍ ହେଇଯିବ। ମାନେ ସେ କରନ୍ତୁ। ଆମର ତ ଲସ୍ ହଉଛୁ, ଆମେ କଲେ 50% ଛାଡ଼କୁ ଯିବ, ତାଙ୍କର ଯୋଉ ହଉଛି ସେଇଟା ଆମ ଆଡ଼କୁ ଆସିଲେ ଠିକ୍ ହୁଅନ୍ତା। ଆପଣ 100% ଆକାଉଣ୍ଟରେ ରହିବ, ସେଇ 100% ରୁ 50% ର ପ୍ରଫିଟ ର ସିଏ ପାଇବେ, ଲାଭାଂଶ ଟା ପାଇବେ। ତେଣୁ ଆପଣ କରିବାକୁ ବାଧ୍ୟ, ପତି ଭକ୍ତି କରିବା ବାଧ୍ୟ, ପତ୍ନୀ କରିବା ସତ୍ତ୍ୱେ ବି। ଯଦି କିଛି ପତ୍ନୀ କରିପାରୁନାହାନ୍ତି, ଆଜ୍ଞା ପତି ମାନଙ୍କର ପ୍ରଭାବରେ ସେ ଭଗବଧାମ ପାଇପାରିବେ। ସେ ରଖା ହେଇଛି ପୁରା ବ୍ୟବସ୍ଥା। ମାହି ପାର୍ଥ ବେପାସିତ୍ୟ ପାପ ୟୋନ ଏବତେ ସ୍ତ୍ରୀ ସୁବୈଶ୍ୟ ତଥା ଶୂଦ୍ରା ତେ ବି ୟାନ୍ତି ପରାଙ୍ଗତି। ସ୍ତ୍ରୀ ମାନଙ୍କୁ ବୈଶ୍ୟ ଶୂଦ୍ର ମାନଙ୍କର ସହିତ ରଖାଗଲା, ସେମାନେ ପାପ ଯୋନି, ତେଣୁ ଅନେକ ପ୍ରକାର ସେବା କାର୍ଯ୍ୟରୁ ସେମାନେ ବେଳେ ବେଳେ ବହିଷ୍କୃତ ହୁଅନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ତାଙ୍କ ଭଗବାନ ଗୋଟେ ସ୍ୱତନ୍ତ୍ର ବ୍ୟବସ୍ଥା ରଖିଛନ୍ତି। ଆପଣ ସେଥିପାଇଁ ଭକ୍ତି କଲେ 50% ତାଙ୍କ ପାଖକୁ ଯିବ। ତାଙ୍କର ଯେହେତୁ କିଛି କିଛି କଟକଣା ରହିଛି,
ତେଣୁ ଆପଣ ଭାବୁଛନ୍ତି ସେ ପତ୍ନୀ କରିବେ, ଆପଣ ବସିଥିବେ ନା କଣ ସେଠି ଫଳ ପାଇବେ? ସେଟା ହବନି। ଆପଣ କରନ୍ତୁ। ହଜବାଣ୍ଡ କରିବା ମଷ୍ଟ, ୱାଇଫ କରିବା ମଷ୍ଟ ନାହିଁ। ନ କଲେ ବି ସେ ହଜବାଣ୍ଡଙ୍କର ସଫଳତାରେ ଭକ୍ତିର ପ୍ରଭାବରେ, ଭକ୍ତିର ଶକ୍ତିରେ ସେ ବି ପ୍ରଭାବିତ ହେଇକରି ଯାଇପାରିବେ। ଓଲଟା ଇକ୍ୱେସନ ନାହିଁ। ମାନେ ସେ ଜଣେ ବୈଷ୍ଣବଙ୍କର ସେବା କଲେ ନା, ପତି ବୈଷ୍ଣବ ତାଙ୍କର ପତ୍ନୀ କଣ କଲେ, ତାଙ୍କର ସେବା କଲେ। ସେତେବେଳେ ସେବା କଲେ ସେଇ ସେବାର ପ୍ରଭାବରେ, ସେଇ ସେବାର ପ୍ରଭାବରେ ସିଏ ବି ସମସ୍ତ ସଫଳତା ପ୍ରାପ୍ତ ହେଇଯିବେ। ବୁଝିପାରିଲେ ପ୍ରଭୁ? ଆଜ୍ଞା ପ୍ରଭୁ। जय श्री प्रभुपाद की जय। ଜୟ वे तो भक्त वृंद की जय। हरे हरि जय चैतन्य चरितमृत की जय। जय जय महा जय जय गौर ब्रह्मानंद हरे हरि बोल।